जी शाखन खे हथिया दो वाराबंदी हथिया दो वाराबंदी। मीरपुर बठोड़ो जे सिंध क़ौमी पार्टी जे सॾ ते मीरपुर बठोड़ो जे लॻ रोड ते पाणी जी खोट ख़िलाफ़ क़ौमी पार्टी जे कारकुननि ऐं आबादकारनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरनि में बशीर मीरानी, सोडल मीरानी, अयाज़ मीरानी, जमील मला, गुलाम रसूल चंडानी, इस्माइल खार, ज़हीर अहमद चंडानी, लियाकत मला ऐं ॿियनि सख़्त नारेबाज़ी कई। इन्हनि मुतालबो कयो त मीरपुर बठोड़े जे शाखनि ते में हथरातो पाणी जी वाराबंदी कई पई वञे, जेका नाइंसाफ़ी आहे। इन्हनि वधीक चयो त गुज़िरियल साल महा बरसात सबबि फ़सलनि जो नुक़सानु थियो, जंहिंजी पूराई न थी आहे। मथां वरी हिन अबकलानी जी मुंद में हथरादो पाणी जी वाराबंदी करे हितां जे आबादकारनि खे वधीक तबाह कयो पियो वञे। हिननि चयो त शाखनि में पाणी जी वाराबंदी सबबि अञा ताईं किथे किथे साड़ियुनि जो ॿेजारो बि पहुची न आहे सघियो आहे। हिननि घुर कई आहे त मीरपुर बठोड़े जे सभिनी शाखनि खे बिना कंहिं वाराबंदी जे पाणी फ़राहम करे ॾिनो वञे।